कैसे भाव में बाकी हमारा नहीं मेरा भी कहती है ऐसा छोकरी लोगन से ये लोग कब के कर मोती मार दिए जा एगो गीत आई रहे हां कि मातिया मातिया पतनबा देवरा काठी एगो और गाना आई रहला कि केहू दारू पियता केहू पानी पियता ए भाई ते जवानी कैसे पिया और भातार की जवानी पियता हम कुल ढेर ना गाइला हम कुल पुरन के गाना तो बतावल जाता हां खाली हम बताओ बाकी हम कहीं ना जाने तनी का आरे जवाना करवला हादी जी भाव में कि गवना करवला ओ हादी जी अरे गवना हेलो खुश रहो सबका के अपना डिहरिया की धरती पर जितना कला प्रेमी और कलाकार जुटल बने सबके नतमस्तक प्रणाम। हमारा दिल की आवाज भगवान के अच्छा लगा चंदन भाई कार्यक्रम के आयोजन जहिया भाई तो दूगो व्यक्तित्व से जो हमार जुड़ाव बा सबका से प्रेम बा सबका से अथाह प्रेम बा गांव में लेकिन राजू भैया टूना भाई मरला के बाद तो हमारा उम्मीद बा कि जोरब तो वे लोग के नाम निकली ना दिल से हमरा ही बाहर निकल हो सकत आ कोनो प्रकार के बात होला तो हमरा से अपन भाई समझ के राय ले लीजिए। टूना भाई के आज तक घर में कोनो आयोजन होई निश्चित बा कि हमरा बुझा लगे पहला फोन हमरा के करे बतौलन कि भैया 30 तारीख के गोलू राजा के चंदन के बोला होता नहीं जा वर्षगांठ के अवसर पर टूना भाई के मोबाइल में खोल के देख लिए हम मैसेज कोई ले बने